ए बाबा हे विश्वकर्मा बाबा परिले पैया धूमधाम से होता राउर पूजैया फल फूल पान जैसे रउआ के सोहाला फल फूल पान जैसे रउआ के सोहाला भागे बाके लोहो के रउआ नाम पे पूजा भागे बाके लोहो के रउआ नाम पे पूजा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया सोना के लंका द्वारिका नगर रौरे बनवले हे बानी जी अस्त्र शस्त्र औरी शिव के त्रिशूल रौरे सजावले हे बानी जी सोना के लंका द्वारिका नगर रौरे बनवले हे बानी जी अस्त्र शस्त्र औरी शिव के त्रिशूल रौरे सजावले हे बानी जी विश्व के रचवैया बाबा रौरे के कहल जाला विश्व के रचवैया बाबा रौरे के कहल जाला भागे बाके लोहो के रौरे नाम पे पूजा भागे बाके लोहो के रौरे नाम पे पूजा रउए कृपा से सब सुख पावे दुनिया के नर नारी हो अजय चंदेश्वर बिकी राजे ओइले उनके बाबा पुजारी हो रउए कृपा से सब सुख पावे दुनिया के नर नारी हो अजय चंदेश्वर मदन प्रेमी ओइले उनके बाबा पुजारी हो जे भी सिर झुकावे ओकर करिले रहुरा भाला जे भी सिर झुकावे ओकर करिले रहुरा भाला भागे बाके लोहो के रहुरा नाम पे पूजा भागे बाके लोहो के रहुरा नाम पे पूजा रौरा सोना के लंका बनैनी इंद्र लोक इंदिरासन सजैनी ए बाबा रौरा सोना के लंका बनैनी इंद्र लोक इंदिरासन सजैनी बाबा द्वारिका में गईनी कृष्ण द्वारे चमकैनी बाबा द्वारिका में गईनी कृष्ण द्वारे चमकैनी बारे महिमा महान बाबा हो धैले बानी हमारा उर ध्यान बाबा हो हमरो के दे दी तनी ज्ञान बाबा हो धैले बानी हमारा उर ध्यान बाबा हो हमरो के दे दी तनी ज्ञान बाबा हो डीजे विकास रीवा सीतामढ़ी बोला बोला विश्वकर्मा भगवान की बुद्धि विवेक दिखी सीखी कोनो काम हो ए विश्वकर्मा बाबा होके हमर नाम हो बानी बोधे बात कहीं खुलियाम हो दीना मिटाई हमर दुखवा तमाम हो ए बाबा बुद्धि विवेक दिखी सीखी कोनो काम हो ए विश्वकर्मा बाबा होके हमर नाम हो बानी बोधे बात कहीं खुलियाम हो दीना मिटाई हमर दुखवा तमाम हो राउर करिले पूजाई हम फल फूल चढ़ाई राउर करिले पूजाई हम फल फूल चढ़ाई आ सुपारी संगे पान बाबा हो धैले बानी हमारा और ध्यान बाबा हो हमरो के दे दी तनी ज्ञान बाबा हो धैले बानी हमारा उर ध्यान बाबा हो हमरो के दे दी तनी ज्ञान बाबा हो डीजे विकास रीवा सीतामढ़ी बोला बोला विश्वकर्मा भगवान
चंदेश्वर करतानी होरा अलबेला अशोक पर नजर फेरी थोड़ा जीवन अनहरिया भइल बाटे मोरा ज्ञान के ज्योति से कर दिया जोरा ए बाबा अजय चंदेश्वर करतानी होरा अलबेला अशोक पर नजर फेरी थोड़ा जीवन अनहरिया भइल बाटे मोरा ज्ञान के ज्योति से कर दिया जोरा हमर इहे बाटे आस नाही टूटे विश्वास हमर इहे बाटे आस नाही टूटे विश्वास कदी थोड़ा बहुत दान बाबा हो धैले बानी हमरा और ध्यान बाबा हो हमरो के दे दी तनी ज्ञान बाबा हो धैले बानी हमरा और ध्यान बाबा हो हमरो के दे दी तनी ज्ञान बाबा हो गौरा सोना के लंका बनैनी इंदर लोक इंदिरा सन सजैनी बाबा द्वारिका में गईनी कृष्ण द्वारे चमकैनी बाबा द्वारिका में गईनी कृष्ण द्वारे चमकैनी बारे महिमा महान बाबा हो धैले बानी हमारा और ध्यान बाबा हो हमरो के दे दी तनी ज्ञान बाबा हो धैले बानी हमरा और ध्यान बाबा हो हमरो के दे दी तनी ज्ञान बाबा हो होई हम ड्राइवर रोड में चलीले उनके कृपा से स्टीयरिंग धरीले होई हम ड्राइवर रोड में चलीले उनके कृपा से स्टीयरिंग धरीले चौपा अपना चौका पुराई 2 बजे मुहूर्त कार्जबा बाबा विश्वकर्मा के होत पूजाई धूमधाम से यारवाया जबा बाबा विश्वकर्मा के होत पूजाई धूमधाम से यारवाया जबा आइल बाबे बाबा विश्व रचैया हाथी क के सवारी हो हाजरी लगावे सभे जुटल बालुगावा बाबा के दरनार नारी हो दर्शन के परसादी पइहे आजू तो अपने राजबा बाबा विश्वकर्मा के होत पूजाई धूमधाम से यारवाया जबा बाबा विश्वकर्मा के होत पूजाई धूमधाम से यारवाया जबा बबी के कृपा से दुनिया के सारा बनल बहवे मसीन हो आज के दिन आशीर्वाद मिलल का चलेला सुन हर दिन हो अजय चंदेश्वर सुगम बजरंगी पाँव छिल में कमला जबा बाबा विश्वकर्मा के होत पूजाई धूमधाम से यारवा जबा बाबा विश्वकर्मा के होत पूजाई धूमधाम से यारवा जबा हे विश्वकर्मा बाबा परिले पैया धूमधाम से होता राउर पूजैया ए बाबा हे विश्वकर्मा बाबा परिले पैया धूमधाम से होता राउर पूजैया फल फूल पान जैसे रउआ के सोहाला फल फूल पान जैसे रउआ के सोहाला भागे बाके लोहो के रउआ नाम पे पूजा भागे बाके लोहो के रउआ नाम पे पूजा श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया सोना के लंका द्वारिका नगर रौरे बनवले हे बानी जी अस्त्र शस्त्र औरी शिव के त्रिशूली रौरे सजावले हे बानी जी सोना के लंका द्वारिका नगर रौरे बनवले हे बानी जी
अस्त्र शस्त्र औरी शिव के त्रिशूली रौरे सजवले है बानी जी विश्व के रचवैया बाबा रौरे के कहल जाला विश्व के रचवैया बाबा रौरे के कहल जाला भागे बाके लोहवो के रौरे नाम पे पूजाला भागे बाके लोहवो के रौरे नाम पे पूजाला म्यूजिक बाय मंटू मनी रौवे कृपा से सब सुख पावे दुनिया के नर नारी हो अजय चंदेश्वर बिकी राजे ओइले उनके बाबा पुजारी हो रौवे कृपा से सब सुख पावे दुनिया के नर नारी हो अजय चंदेश्वर मदन प्रेमी ओइले उनके बाबा पुजारी हो जे भी सिर झुकावे ओकर करिले रहुरा भाला जे भी सिर झुकावे ओकर करिले रहुरा भाला भागे बाके लोहवो के रहुरा नाम पे पूजाला भागे बाके लोहवो के रहुरा नाम पे पूजाला रचवैया ए चलिना सोबता तुरा यंगा नैया होइले विश्व रचवैया पूजन के भइल समैया हो चली ड्राइवर सैया पूजन के भइल समैया हो चली ड्राइवर सैया सादा विधि तैयार बा रौरा बिना विधि लागत बेकार बा पूजा पाठ के सारा विधि तैयार बा रौरा बिना विधि सारा लागत बेकार बा दूर कैले सारी कठिनाइया होइले विश्व रचवैया पूजन के भइल समैया हो चली ड्राइवर सैया पूजन के भइल समैया हो चली ड्राइवर सैया के अर्पण में हो खता देरी अजय चंदेश्वर सैया कहीं बेरी बेरी चरण के अर्पण में हो खता देरी अजय चंदेश्वर सैया कहीं बेरी बेरी अलबेला पुजली न पैया हो गइल विश्व रचवैया पूजन के भइल समैया हो चली ड्राइवर सैया पूजन के भइल समैया हो चली ड्राइवर सैया अरे चलेगा 17 सितंबर राजू होता तैयारी भोरे से सैया जी धोता रे गाड़ी ए सखी सुना हो हाँ हाँ 17 सितंबर राजू होता तैयारी भोरे से सैया जी धोता रे गाड़ी बाबा विश्वकर्मा के मूर्ति ओही तर राखी बाबा विश्वकर्मा के मूर्ति ओही तर राखी पूजा करी है ड्राइवर सैया ए सतीन में सखी पूजा करी है ड्राइवर सैया ए सतीन में सखी पूजा करी है ड्राइवर सैया
ड्राइवर सैया ए सटेन में सखी पूजा करी है ड्राइवर सैया ए सटेन में सखी पूजा करी है ड्राइवर सैया ए सटेन में सखी पूजा करी है ड्राइवर सैया ए सटेन में सखी पूजा करी है ड्राइवर सैया